जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे हमन के नवा वीडियो म। त आज की वीडियो हमन जम्मो दुर्गा बैठे त सब ल बताबो। अभिषेक भाई कछु कही अउ। त संगवारी हो, अभी हमन जाथन हमर गांव के महामाया मंदिर की तरफ। Oh my God! संगवारी हो, फाइनली हमन हमें मेर आगे हन अउ देखात तुमन ला मंदिर ला। अउ अभिषेक भाई कछु कही। तो संगवारी हो, हमन आगे हन महामाया मंदिर के पास ये दे। और थोड़ा लेट हो गए, तेकर नाम से ओतका माहौल नहीं संगवारी हो, पूरा भीड़ भाड़ नहीं ओतना। बाकी आप मन ला अच्छा से पूरा ना यहाँ के व्यू बतात हन हमन, तो आप मन बाकी अउ काबर कि 11-12 बज गए हे, तेकरे बर हमन लो बता। त संगवारी हो, फाइनली हमें दई ला देखात रहेन तुमन ला। अब हमन जाथन सतनामी मोहल्ला। अब अभिषेक भाई कछु कही आप। तो संगवारी हो, अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला एक बार फिर से नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई हो। संगवारी हो, अब फाइनली हमन यादवपारा आगे हन। हमर मोहल्ला के दुर्गा मेर आगे हन संगवारी। ये दे, अउ तुमन देखाबो, अभिषेक कछु कही अउ। चाची निकला थे। ये दे। ये ले पहुंच गया ने मेर हम, अब बाकी बैठे हे दे, दे टुरा प्रकाश के भाई हे दे, ये प्रकाश के भाई पारा के लइका हे दे, पारा के हीरोइन हमन के। ये देख जो हीरोइन। त संगवारी हो, ये दे हमन मेर पहुंच गए हन। अब हमन जाथन ठाकुर देव के पास, वो मेर के दुर्गा ल भी आप मन ला बताबो, बाकी आप मन वीडियो में बने रह। देखो, हमन अब जाथन, कति जाथन भाई? हमन जाथन ठाकुर देव के पास। अउ तहां उहू मेर के दुर्गा ल बताबो, अउ प्रसाद झुकाबो, मस्त खाबो, मजा उड़ाबो। अरे वो काय काय गोल गोल प्रसाद हे, एकर नाम नहीं जानत मैं। ये बताइए काय प्रसाद हे त? काय प्रसाद हे त? ये हरे बालूशाही। बालूशाही प्रसाद हे। अउ जलेबी फुल मजा आथे। आज ना मस्त ज्यादा ज्यादा दे। बड़ मिठास संगवारी हो, हमन ला कतका कतका दी तो खुश होके मत बोला। मजा आ गए। अरे हो अभिषेक भैया कुछ कही लेवा हो। त संगवारी हो, अब हमन पहुंचने वाला हन चंडी दाई मेर। त आप मन ला बतात हन चंडी दाई के मंदिर। और शायद चंडी दाई मेर अभी हवन स्टार्ट हो गए, कारण कि बहुत टाइम हो गए हे। आप मन ला बता रहे संगवारी हो, थोड़ा बिजी रहने के नाम से लेट हो गई। ब्लॉग ला बनाबो बनाबो कके ना, दिन निकल जाते रहिस त नहीं बना पाए, लेकिन आज जरूर बनाबो। आज बनाना चाहिए, कतको रात हो जाए, कतको रात हो जाए, ब्लॉग पूरा बन के रही। आप मन के लिए। आप मन पूरा दिखाबो हमर सब, तो पूरा बाकी आप मन ब्लॉग का बने रहा। खाए पिए के फुल व्यवस्था, टेंशन नहीं। देखा पूरा मस्त आज ना, और कभी खा नहीं ना, तो मस्त मस्त ज्यादा ज्यादा देथे। मैं आज घर में खाना नहीं खाया, मैं आज घर में खाना नहीं बनवाया संगवारी हो कि बाहर वहाँ पे प्रसाद खा मंदिर के दुर्गा माता के पेट भर जाएगा। और ऑलमोस्ट अब मोर पेट है थोड़ा भरे भरे लागत हवे। तो थोड़ा सा अरे सिक्स पैक हो। अच्छा, वो लाग बात चला कर भाई के। बॉडी बोलते हो। अरे हाँ, संगवारी हो, अब हमन आ गए हन फाइनली। कौन पारा है जी? बंधुआ पारा। हाँ, तो बंधुआ पारा। हाँ, संगवारी हो, अब हमन ने जाके ए देख, करिया आत रहिस। रुक, ऊपर के। फरक पड़ जात, फरक पड़। त संगवारी हो, ए जग के प्रसाद ला झुका दरेन। अब हमन जाबो, कोन पार जाबो? हमन जात हन, भट्ठी पार जात हन अभी। संगवारी हो, हमन ला अतका प्रसाद मिलत हे ना कि हमन धरे सकत नहीं, पूरा जेब से ऊपर के रखे प्रसाद ला हमन। हाँ। त चला आगू बढ़थन अउ फिर से बताथन तुमन ला सिनेमैटिक शॉट से पूरा। तो फाइनली हमन पुराना भट्ठी में आ गए हन। पहुंच गए भट्ठी में। और संगवारी, आप मन देख सकत हा, ए मेर होथे डांडिया, ए दे डांडिया नाचे सब भाई। गरबा तो काय? डांडिया है नहीं? अच्छा, डांडिया है। डांडिया। हाँ। चला, ए मेर मस्त प्रसाद देथे, झोंकाथन, खाथन। अंगना पधारो महारानी। ए मैया, ए मैया। अरे अंगना पधारो महारानी, मोरी सार। तो संगवारी हो, लास्ट में आए के ना मस्त फायदा है। का फायदा है अभिषेक? अभिषेक, लास्ट में आए का फायदा है? लास्ट में आए के अतका फायदा है कि हमन ला जतके मन चाहे ओतके प्रसाद मिल सकत है। हमन जतका जी ला दू दी दोना प्रसाद मिल दू दी, तीन तीन, कतको ले, अनलिमिटेड है। त संगवारी हो, अब हमन जाबो भाटापारा। त भाटापारा के घलो दुर्गा मैया ला दिखाबो, पंडाल दिखाबो, घुमाबो। त चला चलथन जी। भवानी, अंगना पधारो महारानी, मोरी शारदा भवानी रे, अंगना पधारो महारानी, मोरी शारदा भवानी। संगवारी हो, फाइनली भाटापारा के भी दुर्गा देख डारेन। अब हमन जाथन बस स्टैंड। हमन जाथन बस में अभी। अब बस स्टैंड में होथे जसगीत। त आप मन ला दिखाहा अभी दुर्गा। त संगवारी हो, ऐसे एक दारी अगले साल तो 10 जगह दुर्गा बैठे फिलहाल, लेकिन ये दारी कै जगह बैठे गा? सात जगह। सात जगह दुर्गा बैठे हे संगवारी हो। त एक जगह बाचिस त तुमन ला दिखात हंव। त संगवारी हो, जे घा दुर्गा बैठे ते घा तालाब के ऊपर म पंडाल बनथे अउ वो दुर्गा बैठे त, लेकिन ए दरिक नइ बने, लेकिन अगले साल मोर करा वीडियो हावे त संगवारी हो, आप मन ला लास्ट म दिख जाही। अउ फाइनली हमन घूम डारेन, त कैसे लगिस भाई? हमन ला अच्छा लगिस फाइनली, लेकिन हमन थोड़ा लेट से निकले रहेन, तेकर नाम से ओतका खास माहौल नहीं रहिस हे। हाँ, लेकिन क्या, मतलब ब्लॉग बनाना रहिस हे, आप मन तरफ, आप मन के लिए ब्लॉग हमन ला बनाना रहिस हे, आप मन तक पहुँचाना रहिस हे, एकर लिए हमन निकलेन आधा रात के, त पूरा 12 बज गे संगवारी हो अभी। आधा रात के। त संगवारी हो, बढ़िया लगिस होही तभो लाइक करिहा, अउ नहीं लगिस होही तभो लाइक करिहा। अउ कमेंट करे मत भूलिहा संगवारी हो, अगर जो चीज मतलब अच्छा लगिस होही, कुछ कुछ चीज कमी रहिस होही, तो कमेंट में हमन ला बता सकत हा आप मन। त चला, आज के वीडियो ला अतकेच में एंड करथन, अउ 12 बज गे हवे संगवारी हो। हाँ। जय पबजी। ए, जय पबजी। ये क्या है? त संगवारी हो, आप मन ले